नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हमें प्रियंका देवी कुशवाहा और हमारे यूट्यूब चैनल भोजपुरिया गीत में रुआ सभी के स्वागत बड़ुए। तो रुआ सभी के बीच में हम शिव चर्चा भजन गीत लेके आ गए बनी। गीत के पूरा जरूर सुनल जा, वीडियो को लाइक शेयर जरूर करब जा। अभी तक ले चैनल पर नया बन जाए तो चैनल के सब्सक्राइब नहीं किया कर ले तो चैनल का भी सब्सक्राइब जरूर कर ले जा। और कमेंट बॉक्स में जरूर लिख के भेजम जा कि हमार शिव चर्चा भजन गीत रुआ सभी के कैसन लागल है। तो चली जा रुआ सभी के हम शिव चर्चा भजन गीत सुनावत तनी। हमरा भोला जी की अजबे इंटरनेट बा, सबके ऊपरा सेट बाना। हमरा भोला जी की गजबे इंटरनेट बा, सबके ऊपरा सेट बाना। जेकरा भोले बाबा चाहिए आपन देवो घर बोलाई है। जेकरा भोले बाबा चाहिए अपना देवो घर में बोलाई है। जेकरा ना चाहिए ओ करे में लेट बा, जेकरा ना चाहिए ओ करे में लेट बा, सबका ऊपरा सेट बाना। जेकरा ना चाहिए ओ करे में लेट बा, सबके ऊपरा सेट बाना। हमरा भोले बाबा के गजबे इंटरनेट बा, सबके ऊपरा सेट बाना। जेकरा भोले बाबा चाहिए अपना काशी में बोलाई है। जेकरा भोले बाबा चाहिए अपना काशी में बोलाई है। जेकरा ना चाहिए ओ करे में लेट बा, सबके ऊपरा सेट बाना। हमरा भोले बाबा के गजबे इंटरनेट बा, सबके ऊपरा सेट बाना। हमरा भोले बाबा के गजबे इंटरनेट बा, सबके ऊपरा सेट बा। भोले बाबा चाहिए अपने अमरनाथ बोलाई है। जेकरा भोले बाबा चाहिए अपन अमरनाथ बोलाई है। जेकरा ना चाहिए ओ करे में लेट बा, सबका ऊपरा सेट बाना। जेकरा ना चाहिए ओ करे में लेट बा, सबके ऊपरा सेट बाना। हमरा भोले बाबा के अजबे इंटरनेट बा, सबके ऊपरा सेट बाना। हमरा भोले बाबा के गजबे इंटरनेट बा, सबके ऊपरा सेट बाना।